हम गाय दिहन तोरा भी हम सेहरा। सेहरा गाएगा? हाँ हो। तो देर क्या कर रहा है? शादी विवाह में सेहरा गजल ये सब होता ही है। हाँ गैहन। आओ। अरे यंगू वंगू क्या है? स्वर बनबै छियै, बढ़िया स्वर में, लंबा स्वर बनाएगा तो मास्टर साहब से संपर्क करेगा ना रे। जल्दी कीजिए ना हमसे संपर्क। ए, तू करेगा। हमें? हाँ, वो अच्छा। मत समझो, ये कहाँ है जानते हो? जिसमें को उसमें। नाल में एक धा तो एक धा तुम्हारे मुंह में भी चुभ जाएगा। प्रणाम मास्टर साहब, खुश रहिए, खुशे छियै? हाँ। आई आज मेरे सार की शादी है, आज मेरे सार की शादी है, सार की शादी है, मेरे ससुराल में शादी है, आज मेरे सार की शादी है, आज मेरे सार की शादी हो। और ये तोरा आ जब गाना गाने के लिए नहीं आता है तो गाता क्यों है? की बोलम तोरा ऊँच ले छो। तब गधा कहीं का। ये बताओ, गाने वाले गायक ने गाया है आज मेरी यार की शादी है, हाँ। तो तुम क्या गा रहा है? मेरे सार की शादी है। ऐसा गाना कभी मत गाना। नहीं के बेटे। तो बीचों बीच फाड़ डालूंगा। डायरेक्ट हम बैंड पार्टी बजा दै छियै। जल्दी बजा। हाँ। भोका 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 हिना घुरकी जाइ छै। ए, इधर सुनो, ये कौन सा बजा है? ये मस्सक बजा है। ये बजता है? हाँ, बजता है कि। कैसे? इधर से फूकते हैं। हाँ। आगे फूल के इतना मोटा होता है। अच्छा। ये बजता कैसे है? कैसे? ए भोका आ, चुप। आप कौन हैं? हाय। आप कौन हैं? ये हाँ। सब कौन है? ये सब सब बराती है। अच्छा, ये सब सब बराती है? हाँ। आप बराती का कौन है? हम बराती का सार हैं। ताली बजा। हैं। बजा ले, बजा ले। अरे मुरला मुँह होला छो जीजे जी रंग के, बजान ले। अच्छा, ये बताइए आप, वो जो कुर्सी पे बैठा हुआ है लड़का हाँ, है, हाँ। आप उसका कौन लगते हैं? लड़का का? हाँ। लड़का का हम जीजाजी हैं। लड़का। चट्टा कहीं का, बोलने का तमीज नहीं है। ना। बताओ, तू मेरा जीजाजी है, लड़की के सामने उपहास करता है मेरा? अच्छा, लोकनियम के आबै छै? हौ जीजाजी आबै ने छै? जब मुँह से निकलि गेलै तऽ की भए गेलै? जीजाजी भए हम गेलै। चाहता तू मेरा जीजाजी है। ना, तब के छै की? बॉडीगार्ड बोलो। हाँ, बॉडीगार्ड, हाँ हाँ। ए, हम बॉडीगार्ड हैं, लेकिन ये दुल्हा के लिए बक बक नहीं बोलियो लड़की के सामना में। सबका सामना में बकर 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 कर। ए सखी, चल। ए। बारात लोग आ गए, उनके स्वागत करने के लिए। जल्दी स्वागत कीजिए। हाँ, क्यों नहीं। हाँ, चुमौनो करवाइए। चालू सखी देखल अले बरियतिया हे, चालू सखी देखल अले बरियतिया हे, अले बरियतिया सखी, अले बरियतिया हे, अले बरियतिया सखी, अले बरियतिया हे। नचो यजना, नचो बजना, नचो लड़की राजी रे, सबे बरतिया घूमी के जाए। पहली से करी है शादी रे, अरे माये से करी है शादी रे, अरे नानी से करी है शादी रे, अरे दादी से करी है शादी रे, अरे मौसी से करी है शादी। ए, बाजा वाला बंद करेगा, ढोलक वाला चुप। नानी से, दादी से, मौसी से, काकी से, बहू से। हट। ओ बाबू गे मैया गे मैया, ओ बाबू गे मैं। ओ महाराज। क्या हुआ रे? ओ बाबू, ई छौड़ी सब सब ने हमरा गरिया देलकै गे माँ। क्या हुआ जो तुम रो रहा है? कहै छै नानी से, बहिन से, चाची से, मौसी से करिया शादी रे, साफ से करिया, करबे करिया, बहुओ से करिया शादी रे। घोचू, इसका मतलब नहीं समझ पाया। की भेलै? लड़के लोग तुमसे मजाक किया। मजाक? हाँ, तुम्हें मजाक करने के लिए नहीं आता है? हाँ, आबै छै। तुम भी करो। हे गे, हमहूँ करबो। कौन सी करबी रे? मजाक मजाक। मजाक तुम्हें आता है? ए सुनिए। हाँ। सब कुछ आता जाता है। अच्छा। लौआ लौनिया को बुलाइए, बभना को बुलाइए, जल्दी शादी करवाइए। अच्छा। हाँ। तो तू गाली उली देने के लिए चाहता था? नहीं, हम देवे नहीं करेंगे। बहुत मार मारूंगी। ये जानता है कहाँ है ये? कहाँ? विक्रमपुर शहर है। हाँ। यहाँ पे सिस्टम से जो नहीं रहते हैं ना, हाँ। उन्हें सिस्टम सिखाया जाते हैं। हम वो कम ने मार मारेंगे, बुझ पहले लीजिए। छाती पर चढ़ूंगी, हाँ। बाद में पीठ चढ़ के हम मच दूंगी। मैं के ए सखी। लड़की को मंगाइए। हाँ। और जल्दी सिंदूर दान करवाइए, सुबह हो जाएगा। अच्छा। तो किरण उदय के बाद शादी नहीं होगा। हाँ। बाल बच्चा टेढ़ो मोरो हो जाएगा। तेरो मुर होगा। ए सखी, जाओ लड़की के लिए आवा। हेलो, पूरबे पश्चिमावा से, पूरबे पश्चिमावा से आयला सुंदर दुल्हा है, आयला सुंदर दुल्हा, जुरावे लगलई हे, जुरावे लगलई हे, सखिया पानो नयना, जुरावे लगलई हे, सखिया पानो नयना। पूरबे पश्चिमावा से, पूरबे पश्चिमावा से आयला सुंदर दुल्हा, हाय हाय, आयला सुंदर दुल्हा, जुरावे लगलई हे, जुरावे लगलई हे, सखिया पानो नयना, जुरावे लगलई हे, सखिया पानो नयना। रेशमा के सूता शोभे आमी के कंगनामा, रेशमा के सूता शोभे आमी के कंगनामा, घोरबा चढ़ली आबे, घोरबा चढ़ली आबे, राजा जी के बेटा, हाय हाय, राजा जी के बेटा, बाबा जइले आबै हे, बजैले आबै हे, सतरंगिया बजन, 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 बजैले आबै हे, सतरंगिया बजन। ई सखी, चल चुमावा सखी, चुम चुम चुमावा सखी, चुम चुम चुम, पायलिया बजे सखी, चुम चुम चुम, चुमायब हे ललना, धीरे धीरे बजायब हे बिछिया, धीरे धीरे चुमबैल चलली मसी सुहागिना, चुमबैल चलली हे, चुमबैल चलली मसी सुहागिन, चुमायब हे ललना, धीरे धीरे बजायब हे बिछिया, धीरे धीरे चुमबैल चलली। क्या है? का लौआ बाभन, जल्दी बुलाइए। ए, क्या आप बाबा जी को नहीं लाए? बाबा जी? हाँ, बबना को। बाबा जी को हम कैसे लाएंगे? क्या? एक तो टेम्पो में 15 आदमी बैठ गया, जगह नहीं बचा। अच्छा। और उसके बाद बाबा जी गोसा करके चौसे में उतर गया। चौसे में उतर गया? यहाँ पंडित जी नहीं है? यहाँ भी आए थे, उनका तबीयत खराब था, चला गया। पंडित जी अब नहीं है? नहीं है। हो बाबू, महाराज हो, शादी डिसमिस। क्यों रे? शादी कैंसिल भए गेलौ। वो कैसे? पंडित जी नहीं छै। बताड़ी कथा कही का, इतना इतना खर्च करके यहाँ तक पहुंचा सिर्फ विवाह के लिए। अगर विवाह नहीं होगा तो सारा खर्च गया ना पानी में। लागै छौ ना तो कुमर ठिल्ले रहि जेबो ना हो, तोरा पैसा पानी में नहीं जाबत देबौ। तो? तोरो बियाह हम्मे करबेबै। तू करवाएगा? अरे बाप, देव देव घर में 1.25 महीना रहलिए। माँ हमरा बढ़िया बढ़िया पंडा ने कहलकै कि रे नुनू, पेट भात चलबे खातिर तोरा मंत्र सिखा दै छी। और हमरा पेट बियाह भात चलाने के लिए? हाँ, बियाह शादी, श्राद्ध, चुमनो, ये सब करबै लिए आबै छै। अच्छा। हाँ। तो तू मेरा विवाह करवाएगा? जी। तो करवाओ ना जल्दी से, देखता क्या है। तब जैसे जैसे हम कहबो ने, वैसे वैसे तो करियो। एखनी तो हमरा जानी ला हम के भेलिए। कौन है तो? पंडित जी के बेटा बाबाजी। अच्छा। हाँ। तो करवाओ विवाह जल्दी बाबा जी। चलो, 551 टका वही थरिया में रखो। रे। रखो न हो। विवाह के बाद ना दान दक्षिणा दिया जाता है। देबो, देबो, बोलो। हाँ हाँ बियाह के बाद ये नहीं कही दे छै जो नहीं दिया देबो रे हाँ, लेकिन दै नहीं छै। मैं दूंगा तुम्हें। अच्छा, देबो ने? हाँ। तब हाथ गोड़ चुटका लीजिए जजमान। हाथ पाँव में क्या हुआ है? सटाइए न, सिस्टम में आइए ना। अच्छा, चलो ठीक है। हाँ, तो जैसे जैसे हम बोलेंगे वैसे वैसे आपको बोलना होगा। बताओ, ठीक है, बोलूंगा। आप बोलिए, ओम तर घचा। अला, यहाँ शादी हो रहा है, श्राद्ध थोड़ी हो रहा है। हाँ, ये मंत्र तोरा बढ़िया नहीं लागल। दूसरा मंत्र बोलबो? बता, दूसरा मंत्र क्या है? रुको, रुको, रुको।